खड़ी खड़ी देखे जाइए, नू कोनी ऊपर नै चढ़ के इस भरोटी नै ठुआ दूं। भरोटी तो मैं ठुआ दूंगी, पर मैं एक बात सोचूं थी, नू अपणा कद लग गुजारा चालेगा? क्यों, के हो रहा है अपणा? सुबेरे लिकड़ जावां हां, यो नहर पाड़ ल्यावां हां, बस याड़े लग है के अपणी जिंदगी? तो फिर मेरे पै काम बणदा तो कोनी, और के करूँ बता? बणे क्यां तै कोनी? जब ये खेत का इतना मुश्किल काम करण लाग रे, वो काम तो इस तै आसान ए होगा नौकरी आला। अरे वा बात कोनी, पढ़े लिखे इंसान मांगै हैं, मैं हूँ अनपढ़ ठूठ। फिर भी छोटी मोटी नौकरी भतेरी हैं, जिस तरह चपड़ासी की होगी, इनमें ट्राई कर ल्यो। काम करणे नै काम भतेरा हो है। तैं के सोचा है, मैं ट्राई करदा ए कोनी जम्मा ए। तो एक काम करो ना, मैं म्हारे घरां भी पढ़्या करदी, अर पढ़ाई में ठीक भी थी मैं, तो मैं नू सोचूं हूँ, मैं आगे पढ़ ल्यूँ, मैं तैयारी कर ल्यूँ पेपरां की। और तू, तेरा दिमाग कड़ै जा रहा है, मेंटल? क्यों? तन्नै बेरा है ना मेरे माँ बाप जिसे हैं, मेरे पै खर्चा कोनी लांदे, वो तेरे पै लावेंगे? ज्यादा खर्चा कोनी लगवाऊँ मैं सच में, डिस्टेंस तै पढ़ लूंगी। आजकल तो ऊँ भी फोन में पढ़ाई चाल रही सारी। मैं कोनी पढ़ाणा चाहता तन्नै, समझी? देख स्याणा, हालात सुधर जांगे। एकला खेत खेत तै काम कोनी चालै, काल नै टाबर भी होंगे, उनकी भी पढ़ाई लिखाई, सौ खर्चे बढ़ जांगे। अरे पाछे की पाछे देखांगे, जो होगा देख्या जाएगा। फिर भी एक बार सोच के देखियो इस चीज के बारे में। अर मन्नै पूरा भरोसा खुद पे, मैं पढ़ लिख के जरूर कामयाब हो जांगी, अगर थम साथ दोगे तो मेरा। देख, मैं एक बार बाबू तै बात कर ल्यूँ, जब उसने हाँ कर ली तो पढ़ लिए, ना अपणे बस की बात कोनी। कोई ना, बात करके देख लियो। ठीक सै, ले बे, अब रोटी ठुआ दे, ऊपर ना हो जा। हाँ बेबे। तू के करै, के मरवा लिया यो? कित्ते कोनी मरवाया माँ, ये पाँ में दर्द हो रहा है कसूता। फिर तेरे तै कही थी ना मन्नै डॉक्टर कै दिखा ल्याऊँ तन्नै, चाल। तू भी तो कोनी मानै बुआ किसे की। यो डॉक्टर नै ए तो चिपकाया इस पे। और दिखा लेंदी हड्डी आले कै, या चेपी चपुआ के खड़ी होगी, तड़कै फिर कह दिए। 24 घंटे गुस्से में बैठी रह ग्या तो, मेरे गेल्या भी प्यार तै बात कर लिया कर। बेबे, मेरा तो दिमाग पागल कर दिया इस औलाद ने। के पागल कर दिया बस? इनकी तो जे मैं तन्नै बताऊं ना, घर छोड़ के भाज जा तो। इब के कर दिया? अगली नू कह, पढ़ूंगी मैं तो, एडमिशन करवाऊंगी अपणा। इब लगा दे सूं ना कलेक्टरनी। सुणगी, ये दो टूक खां हो थोड़े से, वो डेढ़ टांग आला तो क्यां ए कर्म का सै कोनी, जाम तो मन्नै ही राख्या। वो भी कह, नू कह पढ़ाऊंगा। छाती में राज। पीछे हटे है। पढ़ा लेगा ने, घणा कमावै है, लगा लेगा आपकी लुगाई पे, कमा लेगा अर पढ़ा लेगा। ना माँ, एक चीज तो देखी मन्नै, जिस दिन तै या इस घर में आई ना, इन्नै पाड़ती वाड़े करवा दी आंदी सार। ए मैं कहूँ थी तेरे बाप नै, या कोन्या म्हारी समझ की बहू, पर ना मान्या वो, ल्याया सा बन्नो यो। बिना बात के ला के बिठा दी। के पढ़ाई कर रखी इननै, इस पढ़ाई का गुमान करे है। औरत तो जद घर का काम करे ना, जद औरत कहलावे, अपणे परिवार नै सांभ के चाले। इसकै सै ए बात दिमाग में, इकी माँ रांड नै किमे सिखाया तो कोनी, हैं? माँ वो तो सिखावे भी। हाँ। किमे आगे पीछे सै तो कोनी के। ना, या तो न्यू कह सै मेरे बरगा कोई सै ए कोनी धरती पे। या तो आड़ै ठाडा घर मारी सै, अर मेरे बरगी इसकै नासां में ठोक के राखै डंडा, जब डट रही है या, ना किसे नै जीण कोनी दे। सही है माँ तो अपणी जगह, माँ तो तेरी बिल्कुल भी गलती कोनी काढदी, मन्नै बेरा है या कितनी तिरिया चलित्र है। टिकड़े गेट ले सै, उन डोबरा नै न्यू सरका देगी ठा कै ना, काल तो पाड़े लटूरे इसके गेर काढी। सही करा। बनाऊंगी तन्नै ठीक। हाँ, अपणे आप नै। तेरी बाप की नौकर लाग रही हूँ मैं। मेरा नहीं क्या समझे अपणे आप नै। ले, सिर में मालिश सी कर दे। तेल तो कोई नहीं, वो खत्म हो रहा सै। नू ही कर दे, ये थोड़ी सी आराम सा लाग जाएगा सिर में। सारी जाली पाट गई। के ज्ञान ताऊ? ठीक सै भाई सुनील, तेरी सुणा। ठीक ठाक। घर नै गया था, न्यू कह प्लाट में बैठा था वो तो। हाँ, आड़ै डांगरां की रुखाली हो जाए इस बहाने। अर सही हवा लागै भाई। ठीक सै, ले मैं तन्नै कहूँ था, पीसे आला जुगाड़ करया के? पीसे तो कोनी बणा भाई बे। इब काल खेती भी इसी थी, घर घर का काम चालैगा। तो मेरे भी थोड़ी प्रॉब्लम सी आ रही है, नहीं तो मैं और डट जाऊँ यार। बेटा, न्यू कहा करै आदमी नै के कुहाण की आदत हो है, हाथ कोनी चाल रहा इब। हाथ तो ताऊ चला ही चालैगा। एक घर नै पड़्या ना थारै, उसनै भेज्या कर किते, दिहाड़ी भी 700-800 मिलै है। भाई, तन्नै ही बेरा है, डिम्पल पाण तै लाचार सै, कौन लगा होगा काम पै? Our new भी खेत का भी संभाल ले है, अर डांगरां नै भी, यो धक्का ला दे, वो ही घणा है। फिर ताऊ इतना करया पाछै जुड़ना चाहिए किमे पीसा तो। मैं कहण ला रहा, खेती में दिक्कत आ गई इबकाल। अरे, या भैंस खाली लिकड़ गई। म्हारा तो करम दो लाठी आगे चल रहा है। देख ले ताऊ, फिर भी किते ओळी सोळी जुगाड़ होंदा हो ना, तावळा कर। करांगे भाई, थोड़ा सा टाइम और दे मने। थोड़ी जरूरत सी है मन्ने अबले। मैं फिर मारूं गेड़ा, है। ठीक सै भाई, जरूरत तो सै है भाई, के करां फिर, करना पड़ेगा भाई थारा, नहीं ब्याज मार करेगा। माँ, क्या लग रही? अरे हारा लगाऊं थी और क्या लागूं थी मैं? कड़ै हांडै है तू? मैं तो रोटी लाया था। तेरे तै न्यू कही थी, ये काटड़ी खातर जूण्यां की दवाई ले आइए, ले आया? गया था अस्पताल में, बंद था। तेरे जामे ओड़े कदे पाई चालेंगे, मेरे साले के सड़दे हांडेंगे। तो मैं गया तो था ए, सरकारी अस्पताल की तो आप मंगवाओ है, मेडिकल पर ले आंदा, जब तो पीसे काट के कोन दे। घणे गठड़ी बांध रखी ना रुपया की, संदूक में धर रखे हैं, भाज भाज दिया कर। सात गामां का अस्पताल बन रहा है और सारी दवाई मिले उड़ै। तो मिले तो बाबू, बंद हो तो मैं कड़े तै ले आऊं। इसने तो वो काम कर रखा, बोले रोंदा सा जा अर मर्या की खबर ले आवे। तड़कै लिया होगा, कोई बात कोनी। मन्ने एक बात और करनी थारे तै। हाँ, बोले। मधु नू कह, मैं आगे पढ़ना चाहूँ। ले, पहलड़ा कर्जा उतरया कोनी सै, इसकै पढ़ाई की लाग रही है। वो आया था सुनील, 2.5 लाख रुपये हो रहे हैं उसके। कितना कमाओ भाई, जो बहू ने पढ़ाओगा तू? मैं तो नाटे गया उसती, मन्ने तो कही थी मैं बाबू तै बात करूंगा। अरे घर चालना मुश्किल हो रहा है। बाबू बिजनेस करे है, हाँ? तो माँ, थारी मर्जी होगी तो ये पढ़ेगी, गुस्सा में क्यों आओ हो? पढ़ रही सै, घर का काम कर लेगी, वो ही बहुत सै। बेटा, जिसकै आवले बावले रुपये पड़े हो ना, जिद सोचा करे इन बारां में। लावेगा जाजियो उसने, घर के खर्चे चालदे कोनी, मांगणिये खाल पाड़ लाग रहे सै, यो पढ़ावेगा उसने। तो माँ, उसकी इच्छा थी। इच्छा तो बेटा मेरी भी सै, अगर मैं चार धामां की यात्रा कर आऊं, सै रुपये दे दे, ल्या चली जांगी। तो माँ न्यू गुस्सा में क्यों है? मन्ने तो थारी सलाह ही मांगी है। भाई सलाह न छोड़, उसका ब्याज का जुगाड़ कर ले, रोज दिहाड़ी फोड़न लग रहा। मैं कड़े जुगाड़ कर लूं, खाण जोगे दाणे होए हैं, आगे करांगे उसका हिसाब। अच्छा, तो इतना वो बेइज्जती करता हांडे जतरा बाबू की। अगला डटदा तो कोनी भाई, दाण्या का तो मन्ने ही बेरा है। नी तन्ने समझ के राखे हम, काम धंधा कोन देख सके के तू? कौन लाओगा काम इसने? के जमाए लुंजा कोनी यो, इस तै भी लाचार आदमी काम करे सै। नीत खराब हो रही इसकी सुसरे की। काम में कोई दिक्कत कोनी, डांगरा करे, खेतिया करे, टोटा दो लाठी आगे चल है। तो टोटा दो लाठी आगे चल है ना, तो यो किते दिहाड़ी मजदूरी कर ले, खेती ने तू भी संभाल सके है। आड़ा घणा वो ना बने। मेरे पर काम हो खेती का ही बे। ना तेरे तो क्या न हुआ था, तू भी हांडे जाकर होक्के पाड़दा, ताश बजांदा, सारा ना बेशरमाई का पाठ पढ़ लिया। कोना शर्म रह रही बाप बेट्या का थारे। गुस्सा में ना हो तो एक काम करना, तेरा भाई तै बात कर ले कि 50-40 हजार रुपये दे दे, तो ब्याज तो दे दे उसका। तू कर ले बात, तेरा के हो रहा? मैंने तो पूछी थी, नाट गया। क्या तो नाट गया? बोला कोनी। वो पीछे ले आए थे 1 लाख रुपया, वो दे दिया, 50 और ठा ले। देवांगे हम के नाटां हां। अगला कितने के देगा? तू ये नाट रही होगी उनने। नाटू तक ही है, जब काम धंधा ना करोगे। हाँ, हमने जोड़ दे बग्गी में। उनका के बालक सै। भाभी, क्यां तै अड़ी लाए बैठी है तू? मानदी क्यां तै कोनी? म्हारे घर का इतना ब्योंत कोनी है। रजनी, ब्योंत बनाण खातर ही तो मैं कहूँ हूँ, मैं नू चाहूँ हूँ, जो इब घर के हालात है ना, वे सुधर जाएंगे। के सुधार देगी तू? म्हारे घर में आदमी कोनी के, जो इब लुगाइयां कमाण जावेगी? बावली, तू तो गलत लेके जा मेरी बात ने। और आजकल के टाइम में आदमी लोग लुगाई में के फर्क रह रहा है? कुछ भी ना, दोनों मिलकर कमाओ है ना, जब जाकर घर का गुजारा हुआ है। गाम है यो, शहर कोनी कि आदमी और औरत तड़की तड़क निकल ले झोला ठाके। घर का काम होया करे गामां में। हाँ, तो मैं काम करके जाऊंगी रजनी, मन्ने भी दिखा घर का काम है। भाभी, हमने नाट दिया ना कि हम कोनी पढ़ावे। काल ने मेरा भी ब्याह होगा, घर में 70 खर्चे हैं, कितना करेंगे ये बेचारे? ए रजनी, घणी चबर चबर ना करे जबान ने, ठीक सै? Our new बता, तू भाभी के गैल क्यां लाग रही है? तो तेरी भाभी के लक्षण तो देख ले एक बे, नू कहे मैं पढ़ूंगी, पढ़ूंगी, इब या उम्र पढ़ने की है? जे इसने पढ़ना था ही, तो अपने घर तै पढ़ के आंदी ना या। ये देश की बहू पढ़े है, या कौन सी गाम में लगता जाओगी? और फिर इनकी घर की हालात कमजोर थी, ओड़ा कुकर पढ़ ले बेचारी। हाँ, उरे तो पेडा पे लाग रे, जो तोड़ तोड़ के इसने दिए जा नोट। अपने घर के हालात कोन दिखदे के तने? रजनी, हालात दिखे हैं, जब भी तो मैं पढ़न की कहूँ आगे। ए भाभी, मानदी हो मान ले, नहीं झोला झंडी ठाके ना अपने घर चली जा। हमने जरूरत कोनी इसी बहू की, जो म्हारे घर में हम किसे की वो ही कोनी राखे इज्जत। हाँ छोरी, तेरी तो जबान घणी टूट ली। कोई बात ना। तू न्यू कह बैग ठा के भाज जा। आज तक ताई कोनी बोली या बात है। तो ताई कोनी बोली, ताई ने दिखा कोनी के? ताई तो बोल बोल के मरगी सै, या माने किसे की? सुन बेबे, अगली के सुपने हैं, पढ़न दे, क्यों खत्म करन लाग रही है ना? संदीप, मेरे कारण ना लड़ाई करें, नहीं ये मान रहे, कोई बात ना। मैं लड़ाई कोनी करता, मैं इसने समझाऊं। देख, मेरी आवाज जैसी है। देख किसी मीठी मीठी बातां की सुहाली तारै है, जणा इसतै सूधी तो कोई है ही कोनी। ठीक है रजनी, जुकर थम कहोगे मैं तो न्यू ही कर लूंगी। तू बता संदीप, के काम आया था? भाभी, काम तो मैं डिम्पल धोरै आया था, भाई पाया कोनी, या जबान चढ़ चढ़ करदी पाई, माया क्या लड़ा है। तो भाई धोरै आया करे ना, काम भाई तै निमटा के बाहर का बाहर चला जाया कर, अंदर आने की जरूरत कोनी तन्ने भी। क्यां तै आऊंगा, ठीक सै, घर कुणबा का काम सै, तड़के तै तू न्यू कह के टूक ना खाइयो, खावां भी कोनी के। संदीप, आग लगाण आ जाओ, यो ही काम सै तुमने। तेरे ती समझाऊं, आगे जबान चढ़ चढ़ नहीं चालनी चाहिए, नहीं जीभ ने काट दूंगा। जा ना तू अपने घर, ले जा इसने। रजनी, इसके गैल क्यां तै लड़ै थी, मैं मान गई, कोनी पढ़दी मैं आगे। हाँ तो अच्छा रहेगा तेरे लिए, ना पढ़ेगी तो। मान गई। अरे ओ साहब जी। के बात है, नींद ना उतरी है तेरी? मैं रात में खेत में जाया, तन्ने बेरा है। बेरा मन्ने, मत कमाऊ तू, सारे किल्ले तू ए बो बा आया। माँ, किसी बात करे है, एक कप चाह का लिया आंदी तो ये बढ़िया था। एक तो सै ना, ये काम में ध्यान दे ले, ना तन्ने दे रपटा दूंगी। करण तो लाग रहा, नौकरी का बनता कोनी, सारा फील्ड का काम मिला है। न्यू कह भाई, फील्ड में चला जा, फील्ड आला बना कोनी, मोटरसाइकिल कोनी चाले मेरे पे। अच्छा, घरां बैठे ने दे देंगे तन्ने रुपये वो, अक सुत्ते ने दे देंगे? सारा दिन सुत्या रह तू कुंभकर्ण की ढाल। भाई माँ, तै तो सवेरा पहले ही गेली पड़गी, मैं के करूँ इब? मैं सवेरा पहले गेला ना पड़ी, तेरी भलाई खातर कहूँ हूँ। इब तो हम बैठे हाँ, तेरा चल रहा काम, हम मर गए ना, तो कटोरा लेकर भीख मांगदा हांडेगा बेटा। ठीक सै माँ, मैं भैणी जा आऊँगा, किसी दुकान पर बात करूँगा। इस दिमाग में बैठा ले, बहू वाला हो रहा है इब तू। तो बहू वाला हो रहा हूँ तो क्या करूँ? उसने भी खर्चे चाहिए। कल ने भाज जाएगी तन्ने छोड़ के, फिर न्यू कहिए मेरी लुगाई भाजगी। माँ, मैं तो बिन ब्याह ही ठीक था, इतने ताने तो कोनी सुनने पड़या करदे। आजकल आच्छे बिच्छे के बहू को डटन है, तेरे डटेंगी? ना तू कमावै अर ना तू ढंग का। चाय बना रखी है। प्याऊं गड्ढे तन्ने, खड़े हो ले, अर यो थोबड़ा धो ले, जाके पी आ, रसोई में धरी है चा, मेरी कोना इतनी हिम्मत हांडण की। माँ। चा भी खाट में दे, ओड बुढंगड़ ने इसने। ले दे ना। देख, के दो दिन का बन रहा है। झोली घाल दूं आड़े खाट पे? रहण दे माँ, मैं आपे पी लूंगा। तन्ने तो मेरा और निपल में ले दूंगी दूध, पिए जाइए, सोए जाइए सारा दिन। मेरा सुसरा नंगड़ है। काम का ना काज का, दुश्मन सै अनाज का, खा ले सर सो जा सै, घोड़े बेच के। थम भी आच्छे बावले हो, औरां के बारणे आगे बैठ के बतलाओ हो। कोई देखेगा तो के सोचेगा? अरे कोई किमे कोनी सोचे, चाची अर ब्याणी जा रही हैं, अर तन्ने बेरा है, घर ने बात मैं कर कोनी सकदा। के बात करनी है? मन्ने सोचा है तेरे बारे में। के? और तेरी भावनाओं के बारे में। तू एक काम कर, पढ़ाई चालू कर दे। पढ़ाई चालू कर दूं? पागल हो रहे हो के? घर के साफ साफ मना करे हैं, आगे ना पढ़ना मन्ने। अर इन तै ऊपर होके किस तरह पढ़ सकूं मैं? तो मैं पढ़ान लग रहा हूँ, तेरे के दिक्कत है? आप तो पढ़ाओ हो, लेकिन घर के तो मना करे हैं। अरे उनने सोचण दे, जो भी वो सोचे हैं। मन्ने किसे पढ़े लिखे इंसान तै सलाह ली है और उसने बताया है कि इंसान का टोटा सिर्फ पढ़ाई तै हो सके है, वो भी कम समय में। कहवै तो वो ठीक ए है, पर फिर भी सबकी मर्जी हो जिस काम ने करण में, वो काम बढ़िया होया करे। और वक्त और हालात भी देखे जा हैं, जो इस टाइम पे अपने तै कति विपरीत चाल रहे हैं। जमींदार आदमी हूँ और इतना यकीन है कि अपनी किस्मत अपने हाथां में हो है। जद हल जोड़ूँ हूँ ना, तो इतना भरोसा जरूर रह है कि यह धरती माँ आपां ने अनाज जरूर देगी। नुए तू भी अपने ऊपर यकीन कर ले, कामयाबी जरूर हासिल होगी। बस तो जी, अगर आप मेरी गैल हो, फिर तो मैं हर जंग जीत जाऊंगी। चल ठीक सै, तू तेरी पढ़ाई चालू कर, मैं घर क्यां ने भी देखूंगा और काम ने भी। ठीक है। आजा। आजा। दुख जाएगा। हाँ जी, के बात, पीसे पासे कोनी देने के म्हारे? तो फिर तू पीसे नै हमनै क्यां तै टोकै है? घर कान्नी बोल जाके। घर नै तो दो बार चक्कर काट आया मैं, यो ए काम कोनी मनै। तो जी, या बात म्हारे तै क्यां तै बताओ हो, रपिये तो वे ही देवेंगे। जिस पै जितना है उतना दे दो, जिद्दे थारा पाला पाटैगा। सोच समझ के बोलिए, नहीं जबान नै काट के हाथ में दे दूंगी। एक तो है ना, टोन थोड़ी नीची राख, थारी औकात कोनी मेरे स्यामी बोलण की। हाँ तो रपिये ले राखे हां, खरीद कोनी राखे हम, जो आवाज नीची करके बात करांगे। अर तू सोच समझ के बोलिए आगे तै। बोल रहा हूँ मैं, इब तक तो प्यार तै मांगू था पीसे, अर इब अगला हिसाब लगाऊंगा मैं। लगा लिए जा। वो तो पट ज्यागा मन्नै बेरा। पट जाएगा। देख लिया, थारे करतूत सैं ये। तेरे ब्याह खातर कर्जा लिया था यूं, अर आज ताईं कोनी उतरा, अर तू पढ़ण की जिद लावै है। कोई बात ना रजनी, उतर जाएगा यो कर्जा भी। इब दुख के दिन हैं, सुख के दिन आंदी वार कोनी लागेगी। जब तक तू इस घर में है, तो सुख तो आवै ही कोनी। इस घर तै इब मैं कड़ै जाऊं, ब्याही तो आड़ै आ रही हूँ, रहूं आड़ै ए। संदीप। हाँ। भाई, साधनी तन्नै ही पड़ेगी। अरे तू क्यों भड़क ले है? तेरा दोस्त कोनी, तेरा भाई सूं, ठीक सै? जितना मेरे पै सहारा लगेगा ना, उतना सहारा लगाऊंगा। तू चिंता ना करे डिम्पल, कामयाब होके दिखाणा नै तो दिखावांगे। अरे यार, मेरै तो भड़क हो रही है, कदे घरक्यां नै बेरा पट गया ना, तो जीणा हराम कर देंगे। किम्मे कोनी बेरा पटै, ठीक है, आराम तै रोटी खाया कर अर काम धंधा करया कर। के बात रै, के जिकरा छेड़ रहे हो? किम्मे ना माँ, वो थारी बोड़िया का इसने सिलाई सेंटर में एडमिशन करवाया है। अरे। हाँ ताई। अच्छा, घर का काम कौन करेगा फिर? वा तो तड़कै लिकड़्या करेगी। काम की भड़क ना ले माँ, वा नू कह मैं आपे कर जांगी सारा काम। हाँ भाई, पीसे रे, वो कड़ै तै भरेंगे? पीसे 1 रुपया भी कोनी लागै, 100 रुपये भी ना लागेंगे। वा भी कोनी कहती थारे पै देण नै, कोए कामयाब हो जाओ तो। अर सुणै, इस महकमा में नै मेरी ऊपर तक जाण पिछाण सै, किते न किते नौकरी लगवा दूंगा सरकारी, ठीक सै, मेरी भाभी की जिंदगी बण जाएगी। अर गेल्ली थारी। भाई फिर, हाँ रे, के करेगा? एक बात और भी तो है माँ। हाँ। इसने जो स्कीम बताई है ना, मन्नै वा बढ़िया भी लागी। किस तरह? नू कहै 6 महीना में लाख रुपया का चेक मिल जाएगा। और? अरे। हाँ। ओहो, अच्छा, इसे फ्री के रुपये कड़ै पड़े हैं भाई, जो लाख लाख रुपये दे देंगे? बगड़ में निरी भूस है, एक भी ना जांदी। म्हारी पै क्यूकर आंगली टेक राखी तन्नै? ताई, कौन सी एमबीबीएस है, सातवीं फेल है सारी, ठीक सै। अर मेरी भाभी ना घणी ए पढ़ रही है, ज्यादा काम करवाऊं हूँ इसका यो। अर एक बात और माँ, पाछै 2 लाख का लोन भी हो जाएगा। या क्यूकर हो जाएगा? स्कीम है अगले की। हे ताई, तन्नै आम खाणे गुठली गेरणी है। फिर तो ठीक सै भाई, भरवा दे फार्म, घर का काम तो मैं आपे कर ल्यूंगी। ना, काम तो आपे कर जाएगी आपका, जितना बणेगा। ना बेटा, फिर घर का काम कोनी होगा उसतै, तन्नै बेरा है, हारी थकी तै आवेगी वा, तड़के का भी कर लेंगे हम माँ बेटी, अर सांझ का भी। ठीक। सही कहे हमारे यार, भाभी ओड़ै जाई जाओगी। और उन्नै न्यू कह दिए, नीत करके काम सीखै, सुणगी, आगे सिलाई कढ़ाई भी करवाणी पड़ेगी घर नै। उसका लगन सै, सारी बात कर ली मन्नै। अच्छा। बोली, देवर तू यो काम करवा दे। कदे उसका दिमाग काम ना करे। ए माँ, वा आप देखेगी, उसनै हैंडल करना है, क्यों भड़क ले रही तू? जा, चा बना ले दो कप इससे। देख, यो ढींढा सै, पहले को बोल्या ना तू, इब्बे ना ल्या देंदी। भाई, लिखवा दे नाम उसका। तन्नै नींद कोनी आ, 2-3 दिन तो मन्नै लागे ढंग है इस चिंता में। भड़क कर दी थमनै कुत्त्यो। इसा काम कद होण लग गया के सरकार घर तै रपिये देगी अर सिलाई सिखाओगी? के बेरा संदीप जिम्मेवारी ले सै, our new कह 2 लाख रुपया मिलेगा पाछै सिलाई सीख्या पीछै, अर मशीन देंगे। तो बावला, सरकार का तो पीसा तन्नै बेरा है, कितना ही थ्या जा वो है थोड़ा। मन्नै तो फ्रॉड काम लाग्गै है। किम्मे फ्रॉड कोन्या, अर भरणे भी कोन्या वो, मन्नै तो हाँ कर ली, चली जाया करेगी बहू। अर बेटी, इब काम में हाथ बटवाइए थोड़ा बहुत, मेरे पै नी होगा सारा काम, बहू तो तड़के ही लिकड़ जाया करेगी। माँ, मेरे बस की बात कोनी, किते ना वा सिलाई सीखदी, तम दोनों सास बहू रही, अपणे घर का काम संभालो, मेरे सिर पर काम का भांडा ना फोड़ो तम। वा किते टेलर कोनी बणदी, गाम गाम में घर घर में बैठी है। बेबे, जब अगली का दिमाग चालै है तो कर लेण दे काम, के दिक्कत सै तेरै? अर घर के कितने धंधे फूकेगी तू, किते नी खेत में जाणा तन्नै, यो घर का ए सै, किमे मैं लाग के करवाऊंगी, किमे तू। Our new भी बेटी, सारा लग जा घर में। ये डिम्पल तो किमे काम करता कोनी, दो आन्या का धंधा करेगी, घर का में फायदा है। थमनै तो न्यू सोचणा चाहिए, अक बेटी आगे जाके काम करेगी, लेकिन ना, उस बहू ने तो पता नहीं थारे तै के घोल के पिया दिया। थम तो उसे के गुणगान गाओ हो। ए बेबे, हम गुण ना गांदे, क्यों म्हारा सिर फोड़न नै हो रही है? तेरी ए भलाई खातर करां हम तो। कल नै दो पीसे आ जांगे तो तेरा ब्याह कर देंगे। यो कर्जा सिर पर चढ़्या खड़ा है, यो उतर जाएगा। लोग जात तारण लाग रे। कित्ते भलाई कोनी हो माँ। अर लुगाइयां के पैसे तै अगर जो बिहाड़े रचने लाग गए ना, तो इब लग का बेरा नी के हो जांदा। हे बेबे, नाक ना मार, तेरे पै काम बणै तो ठीक सै, ना मैं अपना आप कर ल्यूंगी। कोई ना, कर लो जिस तरह थारा जी करे, देखूंगी कितना थारे चुंडे में घी घाल लेगी वा। ए बेबे, घी तो तू भी इसा ए घालै हमारे, वा तो बहू सै, तू बेटी सै, एक बात को ऊपर पड़न दे ना। अर तने बेरा सै, 6 महीने में लाख रुपया होंगे दड़ देसी, अर 5-6 हजार की मशीन आओगी फ्री फंड की, के टोटा सै? मैं तो कहूँ तू भी सिलाई सीख ले। ओ बाबू, ये जोड़े दो हाथ, मन्ने बकस दो, मैं तो नुए ठीक सूं। या तो इसकी माँ ना बुढ़ी ए जामी थी, खाट पर धरी रहगी सारा दिन बुढ़ी लुगाई की ढाल। मेरे भी हाथ पाँव चालै सै, पर इसके नहीं ओड जवान के। तो माँ इतनी भारी दिख रही ना, ब्याह कर दो मेरा। शर्म कोनी आंदी, देख के बेशर्माई का पाट ले रही सै। कूड़ा पार गेर देगी, हल कस की भरी रह साबत दिन। रोज उलाहने देंगे, तेरी माँ रांड ने के सिखाया, तेरी माँ रांड ने के सिखाया। तो सही है, गालियां तमने ही मिलेगी, मन्ने थोड़ी मिलेगी। आड़ै बिना बात के कचरबाजी करण मेरे कमरे में ही आओगे, थमने बाहर बैठक कोनी दिखै के? हम तो तेरे पूछां थे, समझावां थे, कदे काल नै न्यू कह दे के मेरे तो बताई कोना भाभी कड़ै जाण लागी। तेरी पढ़ाई सही चल रही होगी ना, कोई दिक्कत परेशानी तो नहीं है? पढ़ाई तो जी ठीक ए चल रही है, पर। पर के? किमे बता, के बात होगी? किस मुंह तै बताऊं, रुपया की जरूरत पड़ रही है। फिर मन्ने नहीं बताओगी तो किसने बताओगी तू? फिर कित तै लेके आओगे इतने रुपये? पहले इतना खर्चा हो लिया मेरे ऊपर। फिर एक चीज बता, मन्ने ये अलाउ करी होगी ना, अबे तू पढ़ ले। फिर मन्ने बेरा था, तै तो बतावै कोनी। ये पकड़ पीसे। थम बाहर तै ठा ठा रुपये ल्याओ हो और मेरे तै देओ हो, और फिर मांगणिये घर नै गावां अपणे नै। मेरे पर भी ना देखी जा रही या चीज। अरे पागल, तू उस बात की भड़क ना ले, तू तेरी पढ़ाई पे ध्यान दे। रुपये मैं आप ल्याऊंगा, चाहे कित्ते तै ल्याणे पड़ो। जो विश्वास आपने मेरे पर दिखा राख्या नै, उसने मैं तोड़ूं कोनी, अर ना आपने कदे निराश होण दूं। बस तू मेरा कुर्ता ऐसा सीम दे कि मैं चार आदमियां में चालूं ना तो अलग ही दिखूं। कुर्ता सीम दूं? के मतलब? के बात, तू तो तावली ए भूल गई अक तू सिलाई सेंटर में जा हर रोज। अच्छा, न्यू कहो थे के? चिंता ना करो आप, इसा ही कुर्ता सीमूंगी, जब चार आदमी देखेंगे ना तो देखते रह जाएंगे। बस तो। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। अरे, दो दिन हो गए, वा बहू घर में कोनी बड़दी, कड़े है? यो के फंड रचा रख्या तने? अर ना वो लाख रुपये आए, तू न्यू कह था 6 महीने मिलेंगे। तो वो आ जाएंगे बाबू। कद आ जाएंगे? उसने कोई काम हो गया था, या तो वो चली गई किते। कित गई है? बिना ही बताए चली गई वा किते। उसके घर नै फोन मिला के बूझ ली मन्ने। इतनी बड़ी दादी पाक गई के वा? मेरे ते तो आपका घर का नाम लेके गई थी। देख ले, मार। भाई, सच्चाई बता दे, तेरी आंख्यां तै लागण लग रहा, तू झूठ बोलण लग रहा है। बाबू, मैं क्यों तो झूठ बोलूंगा? और मन्ने झूठ बोल के मिल भी के जागा? अरे, तेरी बहू का पता ए कोनी कित सै, और तेरे चेहरे पर माड़ी सी भी शिकन कोनी। तो बाबू, आ जाएगी, आड़े होगी किते। अरे आड़े होंदी तो आए जांदी वा, रोज आ जाया करदी। मन्ने न्यू बता दे, वा किते पां पूं तो ना ठागी है? किसी बात करे है माँ, तने बेरा कोनी कितनी सीधी है वा। वाह, घणी घुन्नी हराम सै वा, कदे न्यू सोचदा हो तू। थारा बहम हो रहा है, उस बहम की दवा कोनी किम्मे भी। तेरी माँ ठीक कह है, कदे इसी कुसी बात होगी हो। अरे बाबू, सिलाई सेंटर के काम सै, उसने कोई प्रोजेक्ट मिला था, उड़े गई सै वा। म्हारा तो मुंह माथा। पहला तो कोनी बताई। तो के बताऊं, तुम तो गेली ही पड़ लिए, ये बतानी ही पड़ी मन्ने। फिर गेला नहीं पड़ां, काल की बहू घरां कोनी आई सै। अरे माँ आ जाएगी, अर मन्ने बता के जा रही है, तू टेंशन क्यों ले, मेरे न्यू समझ में ना आंदी। ये मेरे भी जचण लागी किमे न किमे बहू ने गोल घट्टी खेली है, कदे तो उरे कह है, कदे उड़े कह है यो। हाँ तो कोई बात ना बाबू, आ जाएगी ना जद उससे तो पूछ लियो कित गई थी। मन्ने न्यू बता दे, एक बात हो तेरी तो भरोसा कर ल्यां, तन्ने तो दोगली बात कर दी। अर तन्ने शर्म कोनी आंदी? मन्ने शर्म आवै है, मेरे घर की इज्जत सै वा, एकली कित सै, कित नी सै। बाबू, वा एकली कोन जा रही, कई लुगाई और भी जा रही हैं। सेमिनार लागे है, जा तो कोन बताई मन्ने थारे ती। ठीक सै तो कर लिया तेरी बात पर भरोसा। फोन मिला उस बहू धोरे और बात कर, कड़े है वा। माँ, फोन कोनी मिलदा उसका, बंद सै। अगली ने पहले बता दी थी मेरे ती। उरे न हो ले, बाजा कड़ा है, कोनी मिला फोन ही उसका। गई तड़ी पार वा। हांड ले बेटा, सिलाई सेंटर आले का पाछे। जित तो तू भी कोनी मानी, बोली रपिये आवेंगे। मन्ने के बेरा था, ये घोटाले करेंगी ये। मैं तो इनका ऊपर भरोसा करया था, खानाबदोश पे। ताऊ, थारी भतेरी बाट देख ली है, सैड फैड घर खाली करो अपना। तो बेटा हम कित जावांगे? ना छोरा घर ने, ना बहू घर ने, थोड़ा टेम तो दे हमने। कितना टेम दूं? एक साल हो गया मन्ने चक्कर काटदे ने। सुनील बेटा, सेवासण छोरी हो रही है, इसने लेकर कड़ा हांडांगे, कम तै कम 5-4 दिन का टाइम तो दे दे। ताई, तै तो बोल रहे ना, तेरे कहने पिछले महीना आया था ना, उस टाइम एक महीना टाइम मांगा था ना, मैं मान गया था ना। ये अपना घर खाली कर दो, चलो। देख ना ताऊ, भतेरी होली शर्मा शर्मी। चलो, चल, चल ताई। बेटा, हाथ जुड़वा ले तू। मधु। के करा था? घर तै काढेगा इन्ने? तेरी इतनी हिम्मत, मेरे पै हाथ ठाया तने, हैं? तू हाथ ठाण की बात करे है, मैं तेरा टेटवा भींच दूंगी। तेरी हिम्मत किस तरह होगी? मेरे परिवार का तू धक्के मारेगा? और इन्हें सवाली दूं के? अगर इतनी परिवार की फिक्र सै ना, तो पीसे दे मेरे। कितने रुपये देने हैं? मुंह खोल। अच्छा, खाण ना दाणे कोनी, तै देगी मेरे पीसे? ब्याज सुधा 3 लाख सै, ले दे। ओए, एक तो जबान संभाल के बोल। तहसीलदार लाग रही है या, जितना तेरे में वजन है ना, उतने बराबर में रुपये धर देगी एकदम। या तहसीलदार कद लागी? अगर मैं चाहूँ ने, तो यो जवाब आड़े पुलिस आके तेरे ती दे सके है, पर तेरे पे कर्जा ले राख्या है, बुरे वक्त में तू म्हारे काम आया है। अपने घर का रास्ता नाप, सांझ पहला तेरे रुपये तेरे धोरे पुग जाएंगे। निकल। पहुंचा दिए, आज का टाइम सै थारे धोरे। संदीप, के बोलण लग रहा है? बहू तो वा सिलाई सीख्या करदी ने। अरे, दूसरा के सामने के झूठी उड़ारी मारी है तमने? झूठी उड़ारी कोनी मारी रजनी। या सच्चाई है। जो सिलाई सेंटर में जाया करदी ना, वा तो झूठ बोली थी हमने। या पढ़ण जाया करदी। संदीप। पढ़न जा? हाँ माँ, नौकरी लाग गई मैं। आई, इतनी बड़ी बात लको कर राखी म्हारे तै। तो के करदे माँ, थारे तै सलाह मांगी, थम नाट गए। तो फिर इतने पैसे पढ़ाई वास्ते कड़े तै आए हैं? यो भी संदीप का भला हो जो इसने रुपये दे दिए और साथ दी। तो बेटा, बता तो देंदा तू, फिर या बहू 2-3 दिन गायब कित रही? पेपर देने जा रही थी आपका, रिजल्ट आया था इसका। अरे बताने में क्या फायदा था, वही ड्रामे होने थे। घर में रोला करो तम, इसकी पढ़ाई तम छुटवाओ रे। बेटा, म्हारे तै ना बेरा कितनी चिंता हो रही थी, 2 दिन तक घर में आई है बहू। चल माँ। जा रहा था इसे गेली। चलो, भला हो बेटा तेरा, भगवान तेरा उम्र लगाओ, म्हारी भी, म्हारी बहू कामयाब कर दी। हाँ, और भाभी, मन्ने भी माफ कर दिए, मैं भी तेरी पढ़ाई के बहुत खिलाफ थी। बस रजनी, उस टाइम पे अपने घर के हालात ऐसे थे, थारी जगह कोई भी होंदा तो यो ही करता। ठीक सै। अब मैं मीठा बना के खुआऊंगी अपनी भाभी ते। आजा संदीप। राम राम जी सारयां नै। वीडियो तो हमने म्हारी देख ली, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है, अगर कोई पढ़ना लिखना चाहवै है तो आज का टाइम इसा है कि उसने सपोर्ट करो, क्योंकि शिक्षा एक इसा अपना जरिया है जिसके थ्रू आप ही कामयाब हो सकां हां। और न्यू कहा करां ना, ब्याज बेट्टा, गरीबी, सब कुछ आप ही शिक्षा के थ्रू तार सकां हां। लेकिन कई बार इंसान की सोच के हो है कि औरत पढ़ कोनी सकदी, वा सिर्फ घर के काम करण खातर बणी है। ना भाई, अगर वा चाहवै ना तो वा भी कामयाब होके दिखा सका आप ही नै। बस थम ही नै उसका सपोर्ट करना पड़ेगा, जिस तरह इस स्टोरी में डिम्पल ने करया। तो नुए थम भी सपोर्टर बणो भाई। और एक चीज़ और दिखाई है इसमें, जो ब्याज मांगे हैं, जो लोग ब्याज ने पीसे दे हैं, वो भाई उनके घर ने ताका झाकी करण लाग जाए और करण लाग जाए। ये चीज़ कहीं ना कहीं भाई बहुत गलत है, करनी नहीं चाहिए। देखो, अगले ने पीसा लिया है ना, तो इज्जत के साथ आपका उल्टा देगा। क्योंकि यार, न्यू कहा करें, मांगणिये तै ज्यादा देण आले ने टेंशन होया करे, अक उसके ऊपर भार धरया है किसे का। तो थामी जो ये काम करण लाग रहे हो भाई, यो छोड़ दो, जो भी ब्याज आले भाई हैं हमारे। और भाई, वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो, कमेंट करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो। कमेंट करके ज़रूर बताइयो किसी लागी हमारी वीडियो। जय हरियाणा, जय भारत।